संगवारी हो, स्वागत हे आप मन ला अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। त संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हों कि आप मन सब झन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। हमन सब झन बने बने। त आज आप मन ला मैं घुमाने वाला हों गोल बाजार, जो हे रायपुर में हवय गोल बाजार ह। त आज हमन ह अपन लिए भी कुछ शॉपिंग करबो अउ कुछ दुकान के लिए भी हमन ला शॉपिंग करना हवे। त आज हमन जाथन गोल बाजार। त दिवाली में गोल बाजार के माहौल ह कइसने रथे, तेला आज आप मन ला मैं ह पूरा ओला देखाहूँ, घुमाहूँ गोल बाजार के माहौल ला। त आप मन हमर वीडियो में बने रहू, तभे आप मन ह गोल बाजार के जो माहौल लगत हे दिवाली सीजन में, ओला आप मन ह देख पाहू। त मैं ह जाए बर अब तैयार हो चुके हूँ। त अब हमन ह रायपुर जाए के लिए हमन ह निकल चुके हन। त चलो फिर चलथन रायपुर। तो देखो, ये हरे मेन रोड। त दिवाली के कारण पूरा दुकान मन ह सज चुके हे, लग चुके हवे, अउ दिया के भी लग गे हे। तो अभी सुबह सुबह हे, तेकर कारण अभी भीड़ मन ह लगे नहीं हे, पर शाम जैसे ही होही ना, बहुत ही ज़्यादा भीड़ शुरू हो जही, काबर कि दोपहर के समय हरे करके भीड़ ह बिल्कुल भी नहीं हे। अउ ए हरे खमतराई के ओवर वाले ब्रिज। अब हमन ह पहुंच चुके हन फाफाडीह चौक। तो हो गए संगवारी हो सिग्नल ह बंद। तो अब का करे जाए, अब रुकेच ला पड़ही। सिग्नल ह जब बंद हो गए हे, त जब सिग्नल ह खुलही, त फेर जाबो अंदर, मतलब कि हमर गाड़ी ह चालू होई। तो रायपुर के माहौल है ना संगवारी हो, दिवाली में एकदम बहुत ही ज़्यादा भीड़ रथे, एकदम पैर रखे के भी जगह नहीं रहा। तो ये देखो, अब हमन ह पहुंच चुके हन संडे मार्केट, जो रायपुर के हरे। तो यहाँ संडे मार्केट ना करीबन सुबह से 2-3 बजे रात से ही स्टार्ट हो जाथे। और यहाँ पे ना सब्बो सामान मिलथे, मतलब कि जूता, कपड़ा और घड़ी, मतलब टोटल यहाँ पे हर एक सामान यहाँ पे मिलथे। मतलब कि जो औजार के भी सामान रथे ना, बिजली के, यहू तक मन यहाँ पे मिलथे। अउ बहुत ही अच्छा मिलथे अउ कम दाम में ही कपड़ा मन ह मिल जाथे यहाँ पे। त महू ला देखत रहे हों कि मोला कुछु पसंद आ जही, त फिर महू ह देख लूँ करके। अउ क्वालिटी मन भी अच्छा खासा रथे यहाँ के। तो फिर मोला तो उतना कुछ पसंद नहीं आइस हवे, त मैं सोचे हूँ कि मैं ह बाद में जाके ले लूँ करके। तो पति देव ह अपन लिए कुछु कहीं देखत रहिसे, ओहा कुछु लीस हे अपन लिए। ओकर बाद हमन ह आगे निकले हन। तो ए हरे जयस्तंभ चौक और ए हरे रवि भवन। तो यहाँ रवि भवन में मोबाइल के शॉपिंग के कर सकथन हमन ह। मोबाइल मन बहुत अच्छा मिलथे रवि भवन में। अब रवि भवन के हमन आगे आहन, तो एला बोलथे जयस्तंभ चौक के मार्केट बोलथे एमन ला। तो यहाँ भी कपड़ा के दुकान हे, बर्तन के दुकान हे और टेडी के दुकान हे। यहाँ भी सभी प्रकार के हमन ला दुकान मन ह उपलब्ध रथे, मिल जथे हमन ला जो सामान चाहिए रथे। अउ देखो, बाहर मन में भी पूरा कपड़ा उपड़ा मन ला लगाए गे हे, काबर कि दिवाली के सीजन चलत हे ना, तेकर कारण कपड़ा मन ला ना बाहर निकाल दे रथे कि देख के ही मतलब लोग मन ह आकर्षित होही अउ लिही ऐसे करके। तो यहाँ पे देखो, लहंगा के भी बहुत अच्छा कलेक्शन मन हे। लहंगा मन एकदम सुंदर सुंदर हेवे। अउ मोला तो लहंगा ह बहुत ही ज़्यादा पसंद हे, मोर बहुत पसंद आथे लहंगा ह। पर ओला मात्र शादी में अउ कुछु कहीं के पार्टी वार्टी बस में पहिन सकबे, ऐसे तो ज़्यादा यूज़ होय नहीं लहंगा ह, पर भी मोला बहुत अच्छा लगथे। अउ यहाँ पे देखो, प्लाजो अउ कुर्ती के भी मार्केट लगे हे, उहू मन ह बहुत ही सुंदर सुंदर हावे प्लाजो कुर्ती मन ह। अउ ए साइड ह आ जथन हमन ह अब कोतवाली चौक। तो फिर कोतवाली चौक में भी मार्केट लगे हावे, वहाँ पे मतलब कि ब्लाउज व्लाउज या साड़ी ऐसे करके मिल जाथे। तो देखो, यहाँ रोड में बैठे रहथे कोतवाली चौक के पास में। तो हमन इसे रिटर्न जावत हन गोल बाजार के अंदर, ओकरे कारण हमर गाड़ी ह हो चुके हे रिटर्न। तो फिर यहाँ पे ना अइसने रोड मन में साड़ी मन ला रखे रहथे, पर ये बात नहीं है कि रोड में मतलब साड़ी मन ह नीचे में कुढ़ाए त अच्छा साड़ी नहीं मिले करके, बहुत ही सुंदर साड़ी मिलथे। अब हमन ह पहुंच चुके हन, त हमन ला बहुत मुश्किल से गाड़ी पार्क करे बर जगह मिलिस हे। तो ये देखो, पति देव ह गाड़ी ला पार्क करत। तो संगवारी हो, अब हमन ह गोल बाजार अंदर आ चुके हन। तो गोल बाजार के अंदर में जो रवि भवन हे, तो रवि भवन से हमन ला कुछ सामान लेना हवे। तो अभी हमन जाबो रवि भवन के अंदर में। तो चलो, हमन रवि भवन में का लेवत हन, तेला आप मन ह देखा, वीडियो में बने रहू। चलो संगवारी हो, अब रवि भवन के अंदर चलथन हमन ह। त अब हमन जावत हन रवि भवन के अंदर जावत हन। त रवि भवन है ना संगवारी हो, बहुत बड़े हावे और यहाँ पे ना होलसेल मोबाइल मन भी मिलथे और छत्तीसगढ़ के ना सबसे बड़े मोबाइल शॉप यही हावे, मतलब रवि भवन ला ही सबसे बड़े मोबाइल शॉप बोलथे और यहाँ होलसेल भी मिलथे। अउ रवि भवन ह लगभग सात-आठ मंजिल के तको हावे, अउ यहाँ ना लिफ्ट भी बने हावे, लिफ्ट के भी सुविधा दे गे हे, पर ये वाले लिफ्ट हे जो हे ओहा चलय नहीं, एला पता नहीं काबर इसने बंद रखे हावे ते। तो एमा इसने ही हमन ला पैदल चल के सीढ़ी में जाए बर पड़ही। तो चलो अब चलथन, सीढ़ी चढ़ जथन। तो अब हमन ना सीढ़ी चढ़ गे हन। तो देखो यहाँ पे बहुत सारा मोबाइल शॉप मन के दुकान हे। यहाँ मोबाइल के हर एक पार्ट ह ना संगवारी हो यहाँ पे मिल जथे। तो हमन ला कुछ सामान खरीदना रहिस हवे, त पति देव ह यहाँ पे खरीदत हे सामान। तो चलो देखथन ओ का सामान खरीदत हे तेला, ओहा खरीद के आप मन ला। त आगे आप मन ह वीडियो में बने रहो अउ आप मन ला पता चल जही कि का लेवत हन तेला। तो देखो संगवारी, हमन ला लेना रहिस हे रवि भवन से बोया के माइक लेना रहिस हवे, काबर कि मोर आवाज जो है बहुत धीरे-धीरे आथे, देखा आप मन ह। तो यही वाला हमन ला सामान खरीदना रहिस हे, वो हमन ह खरीदे हन रवि भवन से। चलो संगवारी हो, आप मन ला अब रवि भवन के पीछे जो गोल बाजार है, ओला घुमाहूँ। और देखो कैसे कैसे टाइप के दुकान लगे है, आप मन देखो आगे वीडियो में, तो वीडियो में बने रहू आप मन ह। त अब हमन ह रवि भवन से बाहर निकल चुके हन। त रवि भवन के बाहर में ही बहुत सारा दुकान मन लगे हावे। देखो यहाँ पे चूड़ी कंगन के भी दुकान मन लगे हे। चूड़ी अउ कंगन मन ह बहुत ही सुंदर सुंदर हे, एकदम मस्त, जो अभी नया चलत हे वही मन ह। ओकर बाद हमन आहन गिफ्ट वाले दुकान में। यहाँ भी देखो लैंप वाले गिफ्ट हवे। अभी दिन मान हे करके पता नहीं चलत हे, पर रात में ना बहुत ही सुंदर दिखथे, एकदम जैसे लैंप मन जलथे ना वैसने जलथे अउ बहुत ही अच्छा लगथे। तो चलो आगे बढ़थन। तो आगे बढ़े हन तो यहाँ पे घर के सजाए वाले मन के झूमर अउ जो फूल उल के आथे ना नकली फूल मन के, ओहू वाले सब झूमर मन ह मिलत रहिस हे। त अब हमन आगे हन बंजारी चौक में। तो ए हरे बंजारी चौक के नॉवेल्टी मार्केट, जहाँ से हमरा दुकान के लिए सामान खरीदना रहिस हे। तो पर दुकान मन में तो साफ सफाई चलत रहिस हवे संगवारी हो, त हमन ल तो कुछु सामान नइ मिल पाइस हवे। हमन कुछु सामान नइ ले हन यहाँ से, बस ऐसे ही घूम फिर के निकल गे हन। अउ काबर कि साफ सफाई वाले मन बोलिस हे कि आज साफ सफाई के ही दिन हे, सामान आज नइ मिल पाए करके, तो नइ खरीदे हन। ओकर बाद हमन बाहर निकले हन, त देखो लक्ष्मी माता मन के मूर्ति दिखत हे, बहुत ही सुंदर दिखत हे लक्ष्मी माता मन ह। एक बार लक्ष्मी माता के जय बुला दव, आप मन भी बोलो लक्ष्मी माता की जय। तो चलो फिर, ए हरे बंजारी माता के मंदिर, जो आप मन ला बाहर से ही देखात हों। एक आध घांव आहूं त आप मन ला बंजारी माता के भी आप मन ला मैं हा दर्शन करा दूहूं। तो यहाँ पे देखो रंगोली भी बहुत ही सुंदर सुंदर मिलत हवे, बहुत ही अच्छा अच्छा कलर हे रंगोली मन के कलेक्शन ह। फिर ओकर बाद हमन आहन कप, यहाँ पे कप मिलत रहिस हे, तो मोर पति देव हा कप तको लीस हे यहाँ से, काबर कि ओ कप ला ना मैं आप मन ला ना घर जाके दिखाहूँ, ओ कइसने वाला कप लीस हवे तेला। पर ए भैया के पास ना बहुत ही सुंदर सुंदर कप रहिस हे, स्माइली कप रहिस हे अउ छोटे छोटे साइज के भी रहिस हे, मोला बहुत अच्छा लगिस हे। तो कप लेके बाद अब जावत हन दूसरा दुकान। तो मैं जावत रहेंव ना, तो ये देखो टेडी मन के दुकान दिखिस हे, तो ये गुड़िया हमर बहुत ही ज्यादा सुंदर लगिस हावे। अउ ओकर बाद हमन आगे हन अउ दुकान में सजावट के। तो यहाँ पे देखो शुभ दीपावली लिखा हे सजावट के सामान में, वो कतना सुंदर लगत हावे। त संगवारी हो, पूरा शॉपिंग हो गे, अब फटाका बस लेना बचे, त हमन जावत हन फटाका ले बर। त पूरा शॉपिंग हो गे, एकर बाद हमन जाबो घर। त संगवारी हो, आप मन ला दिखात हन तो फटाका दुकान कहाँ पास हे और कैसे लगे तेला। चलो अपन वीडियो में बने रहो। अब हमन पहुंच चुके हन फटाका दुकान। तो फटाका दुकान में हमन ला खरीदना हे फटाका मोर लिए। तो देखो फटाका दुकान मन कतना ज्यादा भीड़ हावे, बहुत ही भीड़ हावे। तो इतना भीड़ में जाही पति देव हा फटाका लेके लिए। तो फिर देखो कतना भीड़ हे। अउ यहाँ पे ना एकदम रंग रंग के फटाका मन ह मिलथे। संगवारी हो, फाइनली हमन ह शॉपिंग कर डरे हन, फटाका भी ले ले अउ कुछ सामान खरीदना रहिस हे, उमन ला हमन ले डरे हन। तो देखो पति देव ह करत हे जाए के तैयारी, अभी जाबो हमन घर। जो हमन दोपहर से निकले रहे हन, मतलब सुबह के 11 बजे से निकले रहे हन, तो अभी हो गए हमन ला शाम। इतना सारा हमन शॉपिंग करे हन, अब जाबो घर। तो पति देव ह कतना सारा फटाका ले हे, तेला आप मन ला चलो दिखावत हूँ। तो देखो, घर में दिखाबे। नहीं, यहीं पे दिखाऊँ। अरे। तो देखो, इतना सारा फटाका ले हे, बोलत हे घर में दिखाबे करके। चले, चलो। तो संगवारी हो, काली जुवर तो मैं मार्केट से आ गई हूँ, अउ हमन ला रात के करीब मार्केट से आवत आवत ना 8 तको बज गे रहिस हावे, त फिर रात भी ज़्यादा भी हो गइस हे। मतलब ऐसे रात तो ज़्यादा नहीं होए रहिस हावे, पर आ हों त थोड़ा खाना वाना बना हों और थोड़ा बहुत घर के काम बुता रहिस, ओमन ला मैं करे हों। त ऐसे तैसे करत ने ना रात के वही 10:30, 11 बज गे रहिस हे, त रात बहुत ज़्यादा हो गे रहिस हे, तेकर कारण मैं ह वीडियो नहीं बना पाए रहे हों। और आप मन ला मैं बोले रहे हों ना कि मैं मार्केट से जो भी सामान लाहूँ, वो आप मन ला दिखाहूँ करके। तो फिर चलो, आप मन ला मैं दिखात हों, मैं मार्केट से का का सामान ला हों। तो एक बात बताऊँ, अब मार्केट से मैं बहुत सारा सामान ला हों। तो चलो, देरी नहीं करत हों, आप मन ला मैं ह दिखावत हों। तो देखव, आप मन ह सोचव, एमा का होही ये कपड़ा में तेला। तो चलो, मैं आप मन ला दिखावत हों। तो टिन टिड़िन, ये देखव, ये हरे मोर भाई के कपड़ा हरे हा, है ना। एला मैं ह भाई दूज के लिए लिए हों, मोर भाई के लिए, काबर कि भाई दूज में मैं अपन भाई ला मैं ह हर साल ऐसी कपड़ा देत हों। मोर भाई ह ना, बता देत हों, मोर एके झन भाई हे, मोर भाई ह, अउ मोर से छोटे हे मोर भाई ह, तो ओकर लिए ये वाले ड्रेस खरीदे हों। और ड्रेस ला ना, जब मैं ह दिवाली के अपन सबो झन के लिए अलग से वीडियो बनाहूँ, दिवाली के कपड़ा के, हमर शॉपिंग मन के, ओमा आप मन ला ये ड्रेस ला दिखाहूँ मोर भाई के। तो मोर भाई के लिए ये खरीदे हों जींस और एमा हवय शर्ट हे। तो चलो, अब आप मन ला दूसरा चीज दिखात हों और मार्केट से का ला हों, है ना। तो ला हों चाय पिए वाले कप ला हों। कैसे दिखत हे कप ह, तेला आप मन बतावत हो। एमा मस्त पत्ती तको बने हे, अउ ऐसे मस्त ऐसे मटकी शेप में तको बने हे। ऐसे चाय पिए में ना, वो मजा आ जाही संगवारी हो, है नहीं? अउ कैसे लागत हे तेला आप मन बताहू तको। अउ मोला बहुत ज्यादा सुंदर दिखत रहिस हे मार्केट में, ऐसे मस्त ऐसे रखाए रहिस ना, त मोला एकदम पसंद आत रहिस हे, ओकरे कारण एला मैं ले हव। अउ ओकर बाद आप एमा ना दो प्रकार के ले हव, उहू ला बतात हव कप ला। एक ठन ना फीका कलर हावय, ये जो कप हे ना, वो ह डार्क रहिस हावे। ये देखो, ये डार्क हावे, ये फीका हावे, काबर कि मोला डार्क वाला पसंद आथे, त मैं डार्क ले हव। पति देव बोलथे कि मोला फीका तको अच्छा लगत हे करके, ओकर कारण तीन तीन ठन अलग-अलग करके हमन ह ले ले हन। अउ आप मन ला एक ठन कप देखावत हव, कप ह ना बहुत ही अमेजिंग हे। अउ आप मन ला वो कप ला देखते ही ना आप मन के चेहरा में तको स्माइल आ जाही संगवारी हो। त चलो, वो कप ला आप मन ला मैं ह देखावत हव। तो पति देव ह ना इतना सारा कप लेके आए हे, पता नहीं ऐसे लगथे अब दावत करही करके। तो ये देखो, टन टन टन, कैसा लागत हे एकर छुटकू से नाक ह। एकर नाक तको बने, देखो, अउ ऐसे बुटोरो बुटोरो आँखी तको हावय, अउ ऐसे स्माइल हे। जब कोई भी इंसान ला मान लो गुस्सा में ऐसे करके एला देबे नहीं, एले चल चाय पी ले, ऐसे कहिके नहीं, त एला देख के जरूर एक घाव स्माइल करही, गारंटी देवत हव सही में। अउ यहू कप ले ना, वो दो प्रकार के ले हे, ओला भी आप मन ला देखन, पर एक कप आप मन ला कैसे लगत ना, तेला कमेंट करके बताहू। अउ एकर नेक्स्ट कप अउ दिखात हव आप मन ला। एला पता नहीं, ये कप मन ह बहुत ज्यादा अच्छा लगिस हावे। एमा ही ऐसे कहिके बेंदरा जैसे दांत ह निकले हावे। एमा बेंदरा जैसे दांत ले निकाल दे हावे। देखो ये कार्टून ह, ऐसे आँख ले तको कर दे हावे। देखो, ए दोनों कप में अंतर हावे। अउ मोला बहुत ज्यादा पसंद हे ऐसे कप मन ह। अउ ऐसे तो मोला महू ले म चाय वाय पिए के मन करथे, पर एक बात बता देथव, मैं ह चाय नहीं पियव, तेकर कारण ये कप ह मोर बर कुछु काम के नहीं हे। पर देख के ही मोला बहुत ही ज्यादा पसंद हे ऐसे कप मन ह। अउ आपू मन ला कैसे लगत हे दोनों कप ह, तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। अउ ले हन हमन ह, सोचो अभी दिवाली चलत हे, त हमन का ले होबो, है ना? तो फिर सोचो सोचो, तो फिर मोला बहुत ज्यादा पसंद हे जो मोर पति देव ह ले हे मोर लिए, तो वो हरे फटाका, है नी? त चलो फटाका दिखाओ, तो बहुत सारा ले हवे फटाका ले हे, तो एकदम झोला, बड़े जन झोला में से भर के ला डले हे। ई देखो संगवारी हो, अतना सारा ले हे। ये देखो, ये एक झोला पूरा ले डले हावे। अउ ये हा जो अभी तो नहीं दिखावंव ये फटाका ला मैं हा, ये फटाका के ना मैं अलग से ना कलेक्शन बनाहूँ कि हमन कइसने कइसने फटाका लाहन तेला ना, आप मन ला ये फटाका ला ना मैं अलग से वीडियो बना के दिखाहूँ, काबर कि अगर मैं एक साथ सबो वीडियो ला बना दूहूँ ना, त आप मन भी ना देखत देखत बोरिया जहू, सोचहू कि दीदी ह कतना सारा एक के साथ ये वीडियो ला बना देथे कि हमू मन देखत देखत बोरिया जथन करके सोचहू आप मन ह। ओकरे कारण मोर कपड़ा कलेक्शन के शॉपिंग वाले दीपावली के, अभी तो मोर वाले शॉपिंग होए नहीं है, मोर पति देव मोर नहीं होए है, पर होही त ओकर दिवाली के शॉपिंग वाले अउ फटाका के ये दोनों वीडियो मन ना अलग-अलग आप मन बर मैं हा लेके आहूँ, दोनों दिखाहूँ। यहू फटाका के अउ कौन से वीडियो है वो दिखाहूँ। ये फटाका में ना आप मन ला बता देथंव, ये एक झोला जो फटाका दिखत है ना, वो फटाका में ना बहुत ही अमेजिंग अमेजिंग फटाका, एकदम फैंसी फटाका हवय एमा। अउ बतात रहिस पति देव ना कि एमा तितली तको उड़थे कहिके, त ओ तितली वाला कते फटाका हरे ना, तहू ला आप मन ला देखाहूँ। त हमर फटाका वाला वीडियो के कलेक्शन ला देखे बर ना आप मन मत भुलाहू। ए हो गे हमर फटाका के, है ना, फटाका जो ले हे पति देव, ओ हो गे। अब एकर बाद देखात हूँ, पर एला पहिली रख लेथंव साइड में। अब मैं दिखावत हूँ बोया माइक, ये देखा, ए हरे बोया माइक हरे, ये वाले माइक हा। अउ ए माइक ला एकर कारण ले हे, खास करे माइक ला ना मोर कारण ले हे, काबर कि पति देव बोलथे कि तोर आवाज ना बहुत ज्यादा धीरे आथे जब ते वीडियो बनात हस त, अइसे करके। ओकरे कारण अब आप मन ह एला समझो तो मोर दिवाली गिफ्ट समझो या ऐसे ही समझो, पर एहा मोर लिए ले गे हे ये वाले बोया माइक ला। एला लगाबे ना त आवाज ह बहुत ही ज्यादा क्लियर आथे, अउ अच्छा से आथे, आवाज ह बहुत तेज आथे। अउ एमा कई प्रकार से सिस्टम भी देथे एमा, तो चाहो तो आप मन ह यूट्यूब से एला सर्च मार के भी आप मन देख सकथो, एकर सारे डिटेल्स ह बताए रथे, अउ यहू मन में एकर सारे डिटेल्स मन ला बताए रथे। त फिलहाल अभी अतने कन हवे जो हमन कल से शॉपिंग करके आहन तेला। त हमर शॉपिंग में आप मन ला हमर कौन सा चीज ह सबसे सुंदर लगिस हावे, है ना, तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। अउ आप मन ला हमर वीडियो पसंद आए होही त लाइक कर दहू, शेयर कर दहू अउ कमेंट कर दहू। अउ जो नीचे में दिखत रथे ना हमर वीडियो के नीचे में लाल कलर के सब्सक्राइब लिखा रथे, ओला आप मन ह दबा दहू। अउ यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ना ऐसे दबा के ना ऑल में ना जरूर सेट कर लो, ताकि हमर आए वाली वीडियो के नोटिफिकेशन ना आप मन के पास में पहुंच सके अउ इसने आप मन हमर वीडियो ला देख सका। तो फिर जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।